हिन सरज़मीन सिंध ते केसिताईं बेगुनाहनि जा खून वहंदा, केसिताईं तकरार ऐं बिरादरी झगड़ा हिन सिंध में हूंदा। सिंध त सूफ़ियुनि जी धरती आहे। हिन सिंध खे, हिन सिंध जे ॻोठनि खे कहिड़ी नज़र खाई वई। हे अल्लाह, तोखे सिंध जी पारत, सिंध जे ॻोठ वाहणनि जी पारत, सिंध जे मारूअड़नि जी पारत, जेके बेगुनाह शहीद कया वञनि था, नंढनि नंढनि ॻाल्हियुनि ते गोलियुनि जो शिकार बणाया वञनि था। या अल्लाह, जेके बिरादरियूं पाण में झेड़ो कनि थियूं, उन्हनि खे खीर खंड कर ऐं उन्हनि खे दिल में रहम अता फरमा। मुंहिंजा मौला, असांजी सिंध सूफ़ियुनि जी धरती आहे, हमेशा अमन ऐं प्यार ऐं पाॿोह जी धरती आहे। हिते खून वहे थो त ॾुख थिए थो। लतीफ़ साईं फरमायो आहे, साईं सदाईं करीम ते सिंध सुपार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करे। असांजी सिंध खे, असांजे ॻोठ वहाणनि खे कहिड़ी नज़र खाई वई आहे, जो कल्ह जेके पाण में गॾु हूंदा हुआ, अॼु हिक ॿिए खून जा प्यासा थी विया आहिनि। या अल्लाह, मोहरिया बिरादरी ऐं आगाणी बिरादरी ऐं सिंध में जेके बिरादरियूं लड़नि थियूं, उन्हनि खे सिले रहमी अता फरमा ऐं उन्हनि खे खीर खंड कर। आमीन या रब्बल आलमीन। छोकरा असांजा लाभ थी लाभ ॿिया बि छा कनि, परियों अची हमिलो कयूं, असां भॻासीं, छोकिरा न भॼी सघिया, हिमत खे बि खयूं, हुनखे बि खयूं, हिमत नजो हलियो त हुनखे ॻोल्ही आयूं। छोकिरो मुंहिंजो खणी आहे, कासर नवाज़ नालो अथसि, उनखे खयूं विया, मां भॼी अची ओर ते किरियुमि। पोइ इहो चओ पिया जहिड़ो, पोइ इहा वठ सठ लॻी पई, हसण बि आयो, हेॾो हलंदो, वरी हसन खे बि गोली ठोकियूं। जेको मुंहिंजा चुरे पियो तंहिंखे मारनि पिया। छोकिरो मुंहिंजो अगवा करे खणी आया, पुटु आहे मुंहिंजो, कासर नवाज़। मेरी पहचान वक्त की बात को सब्सक्राइब करें और कमेंट करें।